माछ मांस अंडा खाली खाएला जेते बुझाले भी नहीं बुझबा कहाँ कहसी इता के जी आसू आज के बतऊ जेता देखो तो ये काना फेनानी के आइलो जी हैं तुम केंदा थिलो केंदा आइलो न रोग बीमार होउचे फिर बेर माछ मांस खाउचे का बोइलो रोग बेमार होउचे काय रोग बेमार होउचे मते सा तू जन तू रहू ना काय आलू भाईला से तेल न दबार मांस रांधला से मसला न दबार खाली छुचाती आलू पुड़ा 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 खाई खाई मोर दिन जाउचे आ रोग बेमार होउचे बोलती आलू पुड़ा काम को दूजे मैं हैं सादा खाना खाइले पेट भल रहबा देह भी भल रहबा आई मसला खाना खाई कि ना केंदा से तुम 3 घंटा पर जाउचो लेट्रिन रहू जाओ हैं अरे हन में गाना गाउतसी म्यूजिक कंपोज करतसी तू बुझबा ने मोर का है कि गुटे प्रॉब्लम टे हिची मतलब मोर पर्वत पहाड़ ती ना का गुटे तार मन फुसकी लेखा बाहरी पड़ी सेते लेवल में 2 घंटा अतकार होई जासी सेते केते कथा कहसी मांझी जी रे बुआ फुसकी लेगी तो तुमको सादा खाना देइचे हैं सेथि बे डॉक्टर मना करिचे हैं मसला खाना खाबले मना करिचे फिर भी सेही मांस धरि के पले आइजे अरे डॉक्टर मन को काम है मना करबाटा है डॉक्टर रो गिजे बाहरी से के मोर गिजे हां सिने बुआ खाउ थाउ दुख पाउ थो मुझे ऐसे नानी की देमी जा कान बुझा ना तो बसी होची ना उठी होची केनता कर सुइसी मुई एंता कर सुइसी एंता की योरे ए वागो जन दुखो जे कहला ना सर एक्चुअली एंता जगह थी बाहरी जे नहीं ना कहा के देखि पारु छे ना निजे देखि पारु छे मोर कोनिया ठीक कहतेला बिछरी जली पुड़ी करी पूरा निया जल्ला लगे लागु छे ए श्वेता श्वेता काहे डाकुजो जेते बेले मना करथली मानलो भेल हैं माछ मांस अंडा चिकन मटन सबू सबू पूरा खाई बसलो यहाँ तो केंदा हिची आ देख बुआ केंदा हिची जे अरे केंदी के भोल बा हेटा तू कहतु करे न ताना मारू छे उल्टिया सुनो तो हमर गांव जने अछन हां से चेरी बोली भी माने देसन आ फुका जुरा भी करसन तांकु में डखई जे से सुन तो चेरी मुली देला ठीक है फुका जुरा ते मुई बिल्कुल नहीं काहे जी मुई बिल्कुल ना करे बना फुका जुराटा का बने फुका जुरा करिवो फुका जुरा काहे थी लगी बोलसो तू चेरी मुली गुटे प्रकार चलबा आ फुका फुकी एटा ओपरा पटिया जे टिकट काटी के सार्वजनिक देखामी सबको आयो रे मां हाय रे भोकुआ फुकबे जे तमर दिहे फुकबे ना कि तोड़ी तमर सैनु फुकबे तो हेन तक मुई आउ केन भाई फुकबे बोली केते केते डरी जेथिली न बोली लुके जा पीटा डॉक्टर पठाऊ जा चलो मेरा गड़बा लेना बाग लागो बाग कबाडेरा काई बोलो रे बुई ए बुई रे ए कोका हेलो किते बेले हेलो कहाँ चना ने बा बोलता बोलो छु भलो छे का बोलो कोदर को का कर्मी गो कोका ताको होचे बथा हतली ते तुमको डाकी जे गो कोका हती ले पर में आई छे केना देखा चल चलो आजे देखुचो केंदा दुखो पाउछन जी हैं जेते मना कले भी ने जोहार कोका भलता केते दिन अंता हेलो न एटा देना साथे हेला न कोका का कहबू बड़ा दुखर कथा है एतकी दिन हेलो न मते खबर टे दे तू नहीं हैं तोर पुत्रा जानी जो तू जानी जो नहीं यार मर तू कह तो पहला मुई खबर देने के ई तो खबर देता बेला का न जन देले बुली ता नहीं बहुत एतके 7 दिन हेलो न देख पेट की कष्ट पहुंचु जे काण कहू कि उटे पेट्रोल छिटिकरी माचिस में देला लखे लागु छ पछाटटा लागुत बा टेंशन ने न मुई आसी गनी पले सब ठीक हिजवा कोका सुनो तो मैं चिया टाइम दो जी तुम हां रे मान हां आना तो के जान तो आदि कोका नियो बसो हाय कुना नी है हां देख पुत्रा हां एटा सखालु खाली पेटे गोटे गोटे पानी पीबू 3 दिन तक पीबू बुझलु एटा खाली पेट पीमी इति किछ ना मिसे हां पचा में 3 टाइम मिसे देबो बुझलु पचा में 3 टाइम मिसे हां गोडमरी सेटा कहि तू मिसा हां एटा लगाबू बाटी करी केनु बाले लगाबू बो पाला लगा में मोर बाल थोड़ी छोड़ दीजिए बाल लगा में केनो लगा में तो काना ही जेबो तो जेनो ही जाटा न लगाबू एटा बुझलु
जेन होइছে সেন লগাম এটা হ্যাঁ, মাটি মাটি পতর কাম না এটা বহুত বড় শুরু মে বাবু এতে পতর লাগাবো কম সে কম ও টিকে টিকে লগাবো জল লগাবলে বাটটা চুটি নেই যা ও দেখ বুঝলু এখান থেকে ফুকা ফুকি করমা টিকে উপরি করছু তো কেন ফুকবো কে আবার দিয়ে ফুকমিব ও দেহ তো হয় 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 হ্যাঁ বেলা বুড় কে শুই যাচ্ছে দুঃখ মো ভাগ্যরে লেখা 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 টিকে মাই মাংস টিকে নে খাইবো হ্যাঁ মাছ মাংস না খাইলে ভাত কেন রুচবা মতে আবার নে খাবো 3 দিনের কথা দাও ভাই নে খাবো হ্যাঁ বুঝলু হ্যাঁ মই চালনি হ্যাঁ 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 কেনতা কেনতা কর্মা যে খরচা বার্তা সব বন্ধ হয়ে গলা নবু খরচা ওটার চিন্তা না কর তুই ସବୁদিন নম্বর মানে ছাপিছু তো পুরা দিবা সারা ছাপিছে বেলে কানা দেখ আমার রিয়াতি এন্তা জিনিস কমি নে ন বুঝলু কি हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ କାହିଁ ଯାଇଥିଲ ହଗି ଯାଇଥିଲି ସେ ମୋର କାକା ଯେନ୍ ଦେଇଥିଲେ ଯେନ୍ ଔଷଧ ଛାଡ଼ିଲା କି ନାଇଁ କି ଫେର ଏନ୍ତା ହିଁ ହଉଛି তোর কোকা কাঁ যেন বুদ্ধি কলা কাঁ ওষুধ লাগা বিলকুল আটকে হাতে রমি যাচ্ছে পয়সা সেটা আর বিলকুল তো কম্বার নাকি কিছু না সেটা তোর কোকা লাগি বলে যেতে দুঃখ পাইলে আমি কহলা না সরে দেখ তোমার অবস্থা কেনতা হেলা নয় যে সেটি লাগি মই গুলো টোকে পঠি যায় সে যদি আসবা দেখবু হ্যাঁ ভাল তুই দেখা দেখি করবা সব କାହାକେ ଫେର ଡକେଇଛ ଆଉ ଗୋଟେ ଲୋକ টোকে ପଡିଛି তোর কোকা তো বিলকুল হেলা খালি ওষুধ কষা ଦେଇଦେଲା বিলকুল নাই হ্যাঁ চিকেন মশলা মছলি সব যদি খাইতে মই না কে বেলে পছে মোড় ছাড়ি দিই କକାକେ ଦୋଷ ନାଇଁ ତ ବୁଝଲ କି ନାଇଁ ସବେ ନିୟମ ତି ରହସନ୍ ହେତିଲେ ତାଙ୍କର ସବକ ଛାଡସି ତମରଟା କାଉ ନାଇଁ ଛାଡବା ତମେ ନିୟମ ତି ନାଇଁ ରହିବା ହେତିଲେ ଲାଗି ଆଉ କେତେ ନିୟମ ପାଲମି ଆଉ କେତେ ନିୟମ ପାଲିଥିଲା ଯେକିରି ଛାଡି ଦିତା ସେଟା চলো তুই মাছ মাংস না খাইবু বলি মাছ মাংস না খাইবার মদ পান না পিবার তেল বি না খাইবার আও কানা আলু পোড়া দি ভাত খাই কি ফির বি হই যাচ্ছে আলু পোড়া দি খাউছে কি বাহারে জিকির কানা খাউছে কি দেখুছে এটা কানা খাইছে আমি কানা বাহারে খাইছে হ্যাঁ দিন খালি সে মোর সাঙ্গুড়ি ডাকলা বলি টিকে মঞ্চুরন খাইদেলি আর সেদিন ডাকলা বলি টিকে চাউমিন খাইদেলি আর পরদিন টিকে দোসা খাইদেলি আর নইলে কাইটা খাইছে আর হ্যাঁ দিন সে ছোট পকোতিলি বলি টিকে বাগের এতে মাংস খালি খাই দিছে কানা খাইছে আমি হেতিল লাগি তোমারটা নাই ছাড়বা এনতা নিয়ম পানুছ তুমি সেদিবার কহুছ কি মি নিয়ম থি রহুছে আলু পোড়া থি ভাত খাউছে ইটা খাউছ তুমি হ্যাঁ মানে খালি আসুন দেখবু মুই এনে মির্চা মশলা সবু খাইমি মাংস ফাংস মদ পান সবু পিমি ফির বি ছাড়ি যা দেখবু হ্যাঁ মানে কেনতা চেরি মুলি বালা তুই নুহে চিনু হেনতে হ্যাঁ ঠিক আছে আসুন সে আমি বি দেখুছে কেনতা তুমকু ছড়াউছন যে তোর কোকা হ্যাঁ তোর কোকা লাগলে এত কথা আটকে গলা চলো তাহলে বলি এত বড়ি গলা ও ও জিতু বাবু হ্যাঁ তুমিও এ আজ্ঞা হুজুর প্রভু এ সয়তা দেখিয়া এটা দেখ না বাচ্চা সে কি জানি মানে মানে হুজুর পুরা পরম সে জ্ঞানীয়ান পরম পুরুষন মা পুরুষ তো মুড়িয়া মার তুই মুড়িয়া মার দেখো কেন্দা কেন্দা মানুষ পুরা তো দিমাগ কাম করছে হ্যাঁ উঠাও আসো বসো বস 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 আমার চিন্তা নাই কর তুমি পেশেন্ট তুমি শুত এ মা চৌকি চুকাটে আনি দো মই চৌকি ফুকি আনি দউছে বসবা হ্যাঁ মা আউছে এ চৌরা জামতে নেই যারে সারা দুনিয়া লাগুছে পিছা সারা দুনিয়া লাগুছে বড়া গুলগুলা আজ্ঞা মাসে হেলানো নুহে ছাড়াই জানত সেটা ধীরে ধীরে বড়তে যাচ্ছে আরে ঝাড়া বসলা বলে রকম भी ভারী পড়ছে তুমি এতকি গুলগুলা যে কইলা না সরে अरे डॉक्टर तो काम है मना करबाटा है डॉक्टर की पुलिस के मोर की पुलिस एक्शन है डॉक्टर मना करछि अरे डॉक्टर मान को काम है मना करबाटा है डॉक्टर की जे बाहरी से के मोर की जे रागे जने अछन से चेरी मुली भी रखी जाय ना फुका जुरा भी करसन तांकु डखई जे मुई चेरी मुली रखी जन का करछन घरे एटा पूजा करछन पूजा नहीं करबा बिल्कुल ना फुका ने चेरी मुली पे चलबा इवा केंदा बांदा केंता हेबा बोलसु तुई हां ए चेरी मुली गुडी किसमें चलबा ए फुका एटा के अपरा पार्टी के सार्वजनिक देखामी सबको